करुणा निदान रउआ जगत के दाता हई। करुणा निदान रउआ जगत के दाता हई। श्री भगवान रउआ जगत के दाता हई। मति के फेर देनी विपत के टेर देनी। मति के फेर देनी विपत के टेर देनी। के बा समान रउआ जगत के दाता हई। करुणा निदान रउआ जगत के दाता हई। ग्राह के मार दिहनी ग्राह के मार दिहनी। गज के उबार दिहनी गज के उबार दिहनी। जाने जहान रउआ जगत के दाता हई। करुणा निदान रउआ जगत के दाता हई। भक्त विदुर घर गोइने प्रेम से सगवे खैने। भक्त विदुर घर गोइने प्रेम से सगवे खैने। छोड़ के पकवान रउआ जगत के दाता हई। करुणा निदान रउआ जगत के दाता हई। केवट से चरण धोवमनी गिद्धपत हिये लगमनी। केवट से चरण धोवमनी ही गिद्धपत हिये लगमनी। के बा जहान रउआ जगत के दाता हई। करुणा निधान रउआ जगत के दाता हई।